क़ौमी अवामी तहरीक पारां सकण प्रेस क्लब के कादी अलवरा मेमण ऑडिटोरियम हॉल में सियासत में नौजवानों जो किरदार के मौजूअ ते लेक्चर प्रोग्राम रखा वियो, जैमें क़ौमी अवामी तहरीक के सरबराह अयाज़ लतीफ़ अली जो लेक्चर ॾींदे चयो त सिंधी माण्हू जे ज़मीर जी मशीनरी ख़राब थी चुकी है, इन करे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असां पंहिंजूं मशीनूं दुरुस्त करायूं। हिन चयो त हींअर वक़्तु आहे जॾहिं वोट वठण लाइ नुमाइंदा अवां वटि अचनि त सवाल ज़रूरु कजो त बरसात मुतासिरीन लाइ छा कयो, सिंध के वसीलनि के छो विकिणियो, धारियनि जी लोध तरण लाइ छा कयो, स्कूलनि जूं बिल्डिंगूं छो न ठारायूं, तालीम ऐं सिहत जूं बुनियादी ज़रूरतूं छो पूरियूं न कई वयूं। अयाज़ लतीफ़ अली जो वधीक चयो त अंदाज़ मुहज़ब हुजे पर पुछण जो हक़ अवां खे आहे। सरियाम पुछियो ऐं सोशल मीडिया ते लाइव हलायो त जीअं माज़ीअ खे विसारे आईंदा लाइ बहितर करण जो सोचीनि, छाकाणि जो जेसीं पुछाइण जो अमल न हूंदो तेसीं इस्लाह न थींदी। हिन इहो बि चयो त समूरी सिंध सूरनि में आहे, इन करे ईंदड़ इलेक्शन सिंध जे आजपे जो सुनहरी मौक़ो आहे। जेकॾहिं हींअर बि धोखो खाधोसीं त पोइ ईअं न चइजो त जेकॾहिं ईअं न कयूं हा त हीअं थिए हा। इन करे धकु खाइण खां अॻु सिखो। हिन चयो त अणपढ़ियल माइटनि खे बि घुरिजे त हू वक़्त खां अॻु औलाद ख़ासि करे नियाणियुनि खे परणाइण में तकड़ि करण बजाए पढ़ाइण ते ध्यानु ॾियनि। जेकॾहिं नियाणी पढ़ियल हूंदी त बहितर ज़िंदगी गुज़ारण सां गॾु बहितर रिश्तो ऐं बहितर रोज़गार मिली सघे थो। इन खां अॻु रसूल बख्श लगारी ऐं इब्राहिम बुख्ती सकण प्रेस क्लब पहुचण ते अयाज़ लतीफ़ अली जो समेत आयल महिमाननि जो आदर भाव कयो ऐं खेनि अजरकनि जा तोहफ़ा पहिराया।